अगर आप भी चाहते हैं कि PY फिल्म्स का ऑडियो वीडियो आप तक जल्द पहुंचे तो लाल बटन दबाकर हमारे चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन जरूर दबाएं। चमका दे तोरा से मिल घाट के छिल चमका दे अपन मोबाइल नंबर तोरो घाट बना देबोगे। देवे अपन मोबाइल नंबर तोरो घाट बना देबो। सतीश रईमा मिक्स बाय डीजे प्रवीण करियोत बाजार। मान लेना बात तू हमर गे, हमरा बना लेना तू लभर गे। लग में बैस को बात करे हंस को करे नहीं के करो तू फिकर गे। गे सुन हाँ मान ले बात तू हमर गे, बात करे हंस को करे नहीं के करो तू फिकर गे। चकमाक करता लट्टू बे बरता मोर करी हम लगा देबो। देवे अपन मोबाइल नंबर तोरो घाट बना देबो गे जानू। देवे अपन मोबाइल नंबर तोरो घाट बना देबो। सतीश रईमा मिक्स बाय डीजे प्रवीण करियोत बाजार। घाट बनाई बजे हो हम गे, रहत नंबर 1 गे। सखी सहेली लो कर बर्राई नगे नहीं के करो से कम गे। बुझलही घाट बनाई बजे हो हम गे, सहेली ला कर बर्राई रहबे नहीं के करो सकम गे। गायक नील राइटर सोनी संग से लपी खिंचा देबो। देवे अपन मोबाइल नंबर छोड़ी तोरो घाट बना देबो गे। देवे अपन मोबाइल नंबर जानू तोरो घाट बना देबो। मिक्स बाय डीजे प्रवीण करियोत बाजार।